दिशा म चला आघू बाढ़बो। आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। कोरोना के नवा वेरिएंट ओमिक्रॉन के खतरा के बीच बिलासपुर म विदेश ले लहुटे दंपति कोरोना पॉजिटिव मिले हे। ये प्रकार ले जिला म विदेश ले अवइया लोगन के संख्या बाढ़ के 193 हो गए हे। ये सब्बो 193 लोगन स्वास्थ्य विभाग के निगरानी म हे। सब्बो ला होम क्वारंटाइन म रहे के सलाह दिए गए हे। कोरोना के नवा वेरिएंट ओमिक्रॉन ल लेके स्वास्थ्य विभाग सजग हे अउ विदेश ले पहुंचइया मन के लगातार निगरानी करे जावत हे। अइसन लोगन के पहिचान कर उंखर आरटीपीसीआर कराए जावत हे। दरअसल कोरोना के नवा वेरिएंट ल लेके केंद्र अउ राज्य सरकार ह भी अलर्ट जारी करे हे। ओमिक्रॉन के दहशत के बीच विदेश ले अवइया लोगन के संख्या लगातार बाढ़त हे। सीएमएचओ डॉक्टर प्रमोद महाजन ह कोरोना के नवा वेरिएंट ले बांचे बर लोगन ल टीका लगाए के अपील करे हे। जेमन पहली चरण के टीका लगवा चुके हे, ओमन ल समय म दूसरा चरण के टीका लगवाना चाही। साथ ही कोरोना गाइडलाइन के भी सख्ती ले पालन करना चाही।